हेलो मोर आयो आबा भाई बहिन मन, सब मन के जय जीशु। काइल हमनी मन खजूर परब मनाथी। खजूर के मतलब होला, इंग्लिश में तो हमनी मन पाम संडे बोलेला और कोई कोई सब बोलेना खजूर इतवार, खजूर रविवार। सब कुछ नाम अलग अलग है, लेकिन एक एक विषय में बोलेना। तो हमनी मन जानीला, काइल के दिन बहुत धूमधाम से मनाबे। हमनी मन भी बहुत तैयारी करके आही आज पूरा पूरा काइठी। तो मैं जाने में तुहनी भाई भी मन पूरा तैयार काई रहा शायद, कारण काइल है दिनटा लगे। तो एक घटना मोर याद आवेला, जेखन मैं एक जगह में रहो, लखुआ में रहो। सेखन यह समय खजूर के दिन में पूरा गांव में पूरा प्रोसेशन रहे। तो ये बहुत दूर से हमने जात रही। तो लेकिन वहाँ के सिंगर पतर मुखे पूरा याद दिलाइला इस दिन के, यह दिन के। तो वो दिन पूरा डेकोरेशन पूरा यह खजूर पत्ता के, खजूर डाली के पूरा साइड साइड लगाए दे रहे, पूरा line line by line लगाए रहे और पूरा नीचे पूरा पटिया डिसाई दे रहे और पीछे खजूर पत्ता लगाते रहे, कारण फादर जात रहे, गिरजा जात रहे। पूरा ओहरकम ओ सिचुएशन होले जे पूरा फादर के स्वागत करलेन ओहे खजूर पत्ता के द्वारा। तो एरकम सिचुएशन में और एक जगह में भी देखो जे हुआ भी पूरा डेकोरेशन और फादर के सीट में भी पूरा ये खजूर पत्ता के, खजूर डाली के साइड साइड लगाए दे रहे। तो एक मुखे याद आवेला। तो और मैं एखान एहे घटना ठू बाइबल भी मिलेला। हमनी मन चारटा गोस्पेल तो जानिला। तो चारटा गोस्पेल में भी ये यीशु ख्रीस्त जेरूसलम जाइला, उकर घटना के हमनी मन सौ गोस्पेल में पढ़िला। हमनी मन मैं आज এই गोस्पेल के पढ़ के आही माथ्यू कर गोस्पेल में। माथ्यू 21 अध्याय में हमनी वचन देखिला 1 से 9 में एकरे घटना के पूरा यरूशलेम की रकम यीशु जाइला और हुआ की कुछ होइला, तो उकर बारे में लिखल है। तो मैं यह घटना लेके मैं तुनी के ई मोर मैसेज के बताए चाहूँ। तो पहलाम की होला, यीशु ख्रीस्त जखन यरूशलेम जात रहे तो दूटा चला के उके दू जन के आगे भेजाई देला और बोलेला, ऊ गांव में जाबा, रास्ता में तुहनी मन दूटा भेड़ी, भेड़ी नहय, सॉरी, इथे गधा के पाबा। गधा के पाबा, दूटा बांधल रहे, उके खुलबा और ले अनबा। लेकिन खुले के समय क्यों पूछबे तुहनी के जे गधा के कहाँ लेगा था, गधा के तुहनी बा बोलबा जे हमनी के मास्टर के जरूरत है बोल के लगाते। तो ओहे रकम जेरकम जिसु बोल रहे उ अपन दूटा चेला के, तो ओहे कुछ घटनाटा होलक ओहे। तो ओहे रकम उ सब खोल के ले आनलेन। तो दूट के गधा के आनलेन और हियाँ की होलक जे उ सब के कपड़ा जहाँ उ सब प्रवेश करत रहे, जिसु प्रवेश करत रहे, जहाँ उके स्वागत करलेन, हुआ पूरा एहे रकम कपड़ा डिसालेन और खजूर पत्ता भी डिसालेन और हुआ पूरा जात रहे। तो हमनी मन जानीला जे गधा के ऊपरे भी कपड़ा लगाए रहन। तो उठ के ध्यान देख लगी, गधा के ऊपरे भी और पीछे नीचे भी। तो ई छोटो से घटना में हमनी में बहुत कुछ सीखे पारबो जे गधा तो बहुत खुश रहे, कारण वो एकदम केखनो सा नहीं चाहिए। हमनी में जानीला गधा एक ई वस्तु मान लगेला, वस्तु ये हमनी मानते ई असम में तो गधा के कोनो अता पता ही नहीं देख पाबे। ई लाली गधा नहीं खे, गधा सब नहीं खेन और दूसरा जगह में गधा सब आहेन और यीशु के समय गधा रहेन और ओहे गधा, वो बच्चा गधा, दूटा गधा रहेन। लेकिन उसके याद करबा, माय गधा रहे और ऊपर बच्चा गधा। तो यीशु बोलक जब बच्चा गधा के उके लगी, तो वो बच्चा गधा में उठ के यीशु प्रवेश कर ले जेरूसलेम। तो जात रहे सेखन वो सेखन की होला, यहाँ बहुत हला गुला, माने पूरा यहूदी मन सब पूरा गाना गात रहे। गाना गाता होसाना होसाना सन ऑफ डेविड बोलत रहे। सन ऑफ डेविड उकर मतलब लागे डेविड के परिवार से यीशु लागे और सब सचत रहे जे एहे लागे हमनी के राजा। और सब जाने ना, यहूदी मन सब आगे उ सब। भविष्यवाणी के ये विश्वास करत रहे और भविष्य जे भी पुरना नियम में किबा लिखल है, उखे पढ़े उ सब। तो ओहेर का होले भविष्यवाणी में देवाला है जे ई घटना हुई और यह घटना आज यीशु के साथ साथ उ घटना पूरा होला। तो इटा ई भविष्यवाणी कहाँ देवाला है, उठके तो जाने के लगे। ई घटना ठू, ई भविष्यवाणीटा जखरिया के किताब में देवाला है। जखरिया के तुहनी देखबा, अध्याय 9, वचन 9 में तुहनी देखबा कि इकरे बारे में, यीशु के बारे में, ओहुमा यह घटना के बारे में लिखा है। तो उठ के पढ़बा होले तुहनी बुझ पाई जाबा जे ओहेट के पूरा करे खातिर आज ई यीशु आगे जाते, जेरूसलम जाते, ओहे घटनाटा पूरा होते। तो हमनी मन जानीला जे ई घटना तो पूरा होते, लेकिन हानि में और कुछ याद आए लगी, याद करे लगी। आज बहुत खुशियाँ हैं, बहुत धूमधाम से स्वागत कराते हैं, लेकिन एक बात याद करे लगी जे उ सब सोचते हैं जे ई राजा हमनी के बचाए के लगिन आए, ई राजा हमनी के बचाए खातिर है रही, हमनी के देखभाल करी। ओहे सोच के उ सब खुशी पूरा मनाते हैं, राजा है बोल के। कारण ओहे समय में ओकर आगे कितना बचा के आगे अलेक्जेंडर एक किंग रहे, जखन आत रहे ओकर बहुत स्वागत करत रहे। ओहे सोच के एहो सब यीशु जखन उस आवत रहे, सेखन ओहे राजा बोल के, एहो राजा बोल के, ओहे सोच के उसके स्वागत, पूरा स्वागत करत रहे। लेकिन वो सब नहीं जान कि यीशु ख्रिस्त ई पूरा दुनिया के राजा लगे, वो कोनो पर्टिकुलर ग्रुप के राजा न है। कारण सब पूरा दुनिया के राजा लगे और वो राजा लगे, शांति के राजा लगे। इस शांति के राजा लगे और हमनी के बचाए के राजा लगे, हमनी के मुक्तिदाता देख के राजा लगे, तो हमनी के पाप से बचाए के राजा लगे। तो हमनी के ओटे याद करे के लगी। और इकर मते मते मोय एक ठो तुनी के छोटो से कहानी बताऊं, छोटो से कहानी। और इकर बारे, ई गधा के बारे तो हमनी देखली और ओहेर कम कहानी ओटा है। तो एक समय एहे गधा रहे, एक ठो गधा रहे। तो एक ठो गधा गेले, गांव में जात रहे और सेखान उठे इतना मान सम्मान दिलन, बहुत फूल माला, एदिके ओदिके गाना गालन और नीचे पूरा कपड़ा डिसन और पूरा स्वागत करलन और ओके पूरा मान सम्मान पाए के पूरा फूल गेले। तुहनी मन के खन फूल जावाला। तो दूसरा दिन की होलक? एक दिन तो पूरा मान सम्मान पाले, दूसरा दिन के लिए उ जात रहे, सेकंड दूसरा कोई तो पखना फैला ले, बाप रे, और एदिके से ओके खेदाई दिलन, तो ऐसान जंतु लगिन, की की बोल के ओके खेदालन। लेकिन हमनी ई छोटो से कहानी से की बोले खोजत हो जे जेखान এইটা কোনো घटना, दूसरा घटना न है, दूसरा कहानी न है, लेकिन ई कहानीटा ओ कहानी से रिलेट है। जेखान यीशु जात्री ओ गधा में उठ के, सेखान की होलक जे सब कोई खुशी से पूरा गालेन, इतना स्वागत करलेन। जेखान यीशु रहे, ओटा ध्यान देबा, जेखान यीशु रहे, सेखान उ गधाटा पूरा मान सम्मान पाले। लेकिन दूसरा दिन एकले जात रहे, सेखान उ सब कुदालेन, आदमी सब कुदालेन और की होले, ओके मान सम्मान नहीं देलन। ओहट के हमनी के थोड़ा याद करे के लगी जे पहिला में वो गधा के साथ यीशु रहे, सेखन पूरा मान सम्मान पाले। दूसरा दिन कियो नहीं रहे, यीशु नहीं रहे, सेखन वो मान सम्मान नहीं पाले। तो ओहे रकम आज हमनी मान यीशु के मान दिल में रखे के लगी होले दूसरा से हमन सम्मान पाबो। मान सम्मान নহয় जे ओके মই যিশুকে प्रेम करना, যিশু के विनती प्रार्थना सब करना, जाते कि दूसरा कोई मुखे ऐसा भाल पावेन, की पावेन, ओटा बात सब छोड़ो। लेकिन हमने के याद करे के लगी जे हमने ठीक यीशु है, तो यीशु हमने के रक्षा करे, सुरक्षित से रखी। तो ओटा है। तो हमनी मान जानिला जे माथ्यू के गोस्पेल में भी एखान মই बोलत रहे जे जेरूसलम जात रहे, ओकर घटना के पीछे की होइला? ओकर पीछे यीशु ख्रिस्त मंदिर में जाइला, मंदिर में जाइला और देखेला जे बाप रे, हिया डाकू साकू कर पूरा जावड़ा झाटी पूरा बांधल है, पूरा पूरा दुकान बना है, बाजार बना है, मछली बेचाते, मांसो बेचाते हैं। और तुहनी बाजार जावाला होले तो देख पावाला ऐसा कुछ। तो और पूरा हल्ला गुला होते। तो की कर ले, यीशु सब कोई के खेदाई दिली और बोलले, तुहनी मान। मोर अब्बा के घर में की ले ई मछली बाजार बना था? तो यही सब पूछ बोलेला और खेदाई देला सब कोई के। लेकिन हमनी मन ई हिया से, ई घटना से, छोटो से घटना से हमनी मन स्पिरिचुअल मीनिंग लेक लगी। स्पिरिचुअल मीनिंग के एथी हनुमान घटना दूसरा हमार नया नियम में ही देखल जाए। ये मंदिर के विषय की, मंदिर के बात बोलते हमनी के। हमनी के मंदिर कहाँ लगे? एटा हमार दिल लगे। हमार ये दिल, हमार दिल में के निवास करेला? यीशु ख्रिस्त, ओकर आत्मा है। और हमनी मान वो मंदिर के सफा करे के लगी। और वो घटना हमनी मान फर्स्ट कोरिंथियंस हमनी मान अध्याय 3 तुहनी देख लेबा, अध्याय 3 और वचन है 16। हुआ पढ़ लेबा जे यीशु ख्रिस्त हमार मंदिर दिल तो लगे हमार आत्मा। वो आत्मा में हमनी के यीशु ख्रिस्त रहेला और वो आत्मा के आज हनीमान बाजार घाट नहीं बनाबोई, लेकिन हनीमान सब कोई सफा रखे के लगी। हमनी जेर कम मंदिर के सफा रखेला, डेकोरेशन करेला और काल तो हमें যাবই, দেখবো এদিকে ওদিকে डेकोरेशन। ওরকম আইজ हनीमान अपन दिल के डेकोरेशन करे के लगी। आइज हनीमान ई दिल के डेकोरेशन नहीं करबो कले और महापाप होई। और हनीमान की के खुशी मनाती, खुशी मनाए के होले हमनी मान के दिल के थी सफा करे के लगी होले है खुशी मनाए पारबो। और सब तो खुशी के लिए मनाते हैं, राजा होई बोल के। आज हमनी राजा बचाए खातिर अभी तो हमनी के बेसी खुशी होए के लगी। तो और हनी একটা घटना मोके याद आले जे মই যেখান स्कूल में पढ़त रह सेखान तीनटा बंदर के कहानी रहे। तो एकटा बंदर बोलेला, "बुरा मत बोलो।" तो और के हमनी के याद करे के लगे, हमनी के बोली बचन से हमनी के पाप दोष नहीं करे के लगी, दूसरा के विरुद्ध बतियाए के नहीं के। और एक बंदर बोलेला, "बुरा मत सुनो।" माने हमनी के दूसरा इदिगे उदिगे कर बात सुने के नहीं के, बेया बात के सुने के नहीं के। और उठ के एक ठो बंदर बोले और दूसरा बंदर की बोले, "बुरा मत देखो।" हमनी मन बहुत कुछ देखिला। एखन मोबाइल फोन हो जाए, मोबाइल फोन में हमनी मन की की नहीं देखिला, सब कुछ देखे पारबो। और एखन प्राय तो यूथ सब एकदम मोबाइल में एकदम आँख लगाए के की देखे ना हो सब जाने। लेकिन हमनी मन ভাল भी देखे पारबो, बेया भी देखे पारबो। तो একটা हमनी के याद करे के लगी जे हमनी कोनो कुछ देखाती ভাল वस्तु के देखे के लगी, हमनी के जे हमनी के दिल में टच करे, जे हमनी के हमार स्पिरिचुअलिटी, हमार पवित्रता के बढ़ाए, ओके हमनी के सोचे के लगी। तो आज एहेटा बोल के मोके तुहनी के संदेश देतो ती मोर मैसेज देतो जे तुहनी मन अपन दिल के, अपन मन के सफा करा। जेखान एखान एक हफ्ता है एथी यीशु ख्रिस्त के जी उठे के समय, अभी देवर हमने जी उठे कर परब मनाबो। तो हमनी मन ई सप्ताह हमनी मन अच्छा से प्रिपेयर करबो और हमनी मन कैसन ईट के सफा करबो? बाइबल वचन पढ़बो और बाइबल के वचन के अनुसार हमनी जीवोई और आगे बढ़बो। इतने बोल के मैं ई छोटो से मैसेज के समाप्त करत हूँ। धन्यवाद और जय यीशु।